दर्शन तू करे कि काहे ला लगलू है सजे सवारे कि रील बनी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डाला नेट पर जीजा ई मुखिया जी लगी आप ही लबटे स्पेशली अरे वाह लड़ो तनो नो मुखिया कि कहे का अरे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा सबसे बड़ा बुलेट ये भैया चला अकेले लेकिन आई कहे का जाता रुमाई के दर्शन तू करे काहे के लगलू है सजे सवारे जाता रुमाई के दर्शन तू करे काहे ना लगलू है सजे सवारे रील बनी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डाला नेट पर जीजा हां अब भैया बताइए बुलेट चलावे का बुलेट पर जीजा ए अर्चना जी अब विपुल भैया के जीजा जी कंचन बाबू आइले बा कि ना आइल है कंचन बाबू नहीं खेल बउआ के मोरन भइल बा त हमरा लगे कि कहीं बउआ के फुफा जे भी आइल बा चला उनका रहे द कह द जे कहे के लेकिन आई कहे के बा कि बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा अरे ले चली घुमावे बुलेट पर जीजा अरे लोग कितनी डांस कर पियनिया सोनिया खाली हो आई कहे के बा बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा जाता रुमाई के दर्शन तू करे काहे के लगलू है सजे सवारे दिल बनी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डाला नेट पर जीजा एगो तनी चुनरी भैया के दे तो भैया एगो चुनरी भैया के दे ओ भैया के एगो चुनरी दे ना उनको आतने दुल्हन बनी हेने ऐसे घुंघट काढ़ी ना हम बता और नीचे इतना देखे के चाहिए दुल्हन होता नहीं हां ऐसे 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 आ हुआ से हेने आइएगा उगा ले ला दुल्हन बनो ना हां वाह दुल्हा दुल्हन बनावत और नहीं दुल्हन बनी लेकिन आई कहे का कि रील बनी मंदिर के गेट पर जीजा वीडियो बना के डाला नेट पर जीजा बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चली घुमावे बुलेट पर जीजा लेकिन आप ना कहे कि आज मानव ना राउर कहल का जीजा सूट पहन के तैयार बनी लाला का जीजा या कि आज मानव ना राउर कहल का जीजा आ सूट पहन के तैयार बनी लाला का जीजा ए बाबा बाबा रुकी ना आप कुछ ना ले रही से एक बार देख महाराज सोनिया भाग जाता आपके आशीर्वाद मिलेगा नहीं तो एक बार हो जाओ डांस थोड़ा सा